आज रात के बारबो ही, आज रात, काबर कि ना कचरा तको बहुत अगर रखा है, सबो एक साथ जला देबो। ठीक है। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज के ब्लॉग में मस्त बिना नहाए धोए एकदम सुबेरे सुबेरे करत हूँ। और अभी मैं संगवारी मस्त ग्राउंड गे रहूँ, ग्राउंड ले मस्त घूम फिर के आऊँ। देखो बिस्तर तको नहीं बड़ा है मोर, अइसने पड़े सब। दे अइसने शंकर तो मस्त मोड़ के प्रैक्टिस करत हे ऊपर में, और मैं यहाँ तो घूमत रहे हूँ मस्त। अबे देते भी दूध ले हूँ ना, तो दूध ला गरम करत रहे हूँ। हाय, चलो अब बना मस्त फटाफट से नाश्ता ला। ये देखो शंकर के नाम में शंकर तको हाजिर हो गए, झोला वोला धर के। चलो अब मस्त बना फटाफट से नाश्ता ला संगवारी हो। तो अभी संगवारी हो मैं मस्त मैगी बनाए के मतलब नाश्ता बनाए के तैयारी करत हूँ। और ये मैं यप्पी ल बनाहूँ, कल लेके आया हूँ ना यप्पी, तो मस्त यप्पी खाए के मूड है, तो एकदम मस्त शिमला मिर्च तको है और मटर तको है और प्याज तको है। चलो मस्त फटाफट से बना लेते ना मैगी ला, मैगी नहीं मतलब यप्पी, दोनों एक के चौका। तो अभी संगवारी मोर नाश्ता मस्त एक नंबर बन गया है, ये दे मैगी दोनों झन के। तो चलो अब मस्त खा लेते हैं फटाफट से नाश्ता ला। तो संगवारी मैं मस्त नाश्ता करके बैठे रहे हूँ और फटाफट से सब्जी बनाए के चालू कर दे। दे मस्त आज बनाता हूँ केला और आलू। इसे दोस्त रहिस तेहा केला दे रहिस हे, तो मस्त ओकर घर के केला है, तो केला और आलू मस्त बनात हूँ आज सब्जी एक नंबर वाली। अभी देख सब कचरा कस फैल गए है। तो चलो मस्त फटाफट से सब्जी तको बना लेता हूँ, ओकर बाद नहाना तको, अभी शंकर नहाथे, ओकर बाद मैं नहाहूँ, तो हम मस्त फटाफट से नहा के तैयार होके जाबो कॉलेज। तो अभी संगवारी मैं मस्त नहा धो के एक नंबर तैयार हो गया हूँ, खाना पीना तको मस्त बन गया, सब्जी है बन गया, और शंकर तको तैयार है बैग पकड़ के। तो चलो अब मस्त चलथन फटाफट से कॉलेज। वैसे आज लेट नहीं होन, आज एकदम मस्त टाइम में हम 10 मिनट पहले निकलत हन। चलो मस्त फटाफट से निकलथन कॉलेज बर दोनों झन एक नंबर। तो अभी संगवारी हो मस्त आ गेन यूनिवर्सिटी में, ये दे हमर यूनिवर्सिटी। अब चलो मस्त चलथन क्लास तरफ, काबर कि आज तो मस्त जल्दी आन, ज़्यादा भीड़ नहीं रहा आजकल कॉलेज में। पता है सब झन अपन अपन टाइम में आथे, टाइम में जाथे। हमर टाइम सुबह रहिथे, शाम के ज़्यादा भीड़ रहिथे, शाम के हमन आन नहीं। तो अभी संगवारी हो हमन मस्त क्लास व्लास खत्म करके आ गए हैं। ये दे छपरी भैया आ गए हैं और एक ठो छपरी गोविंद भी आ गए हैं और शंकर हूँ मैं, चार झन मस्त आहन अभी होटल में थोड़ा बहुत ऐसे नाश्ता करे बर। आज गोविंद ह पार्टी देथे, चॉकलेट डे ना, तो आज गोविंद चॉकलेट चॉकलेट चांगला बोलो चांगला बोलो हो गए गोविंद के। हर डेट में अबे हमारा हर डे में। काली जब तो भाई मोला पुतरी दो तुमन, काली जब पार्टी दे रे। काली पुतरी डे जी, तो हमन बना के देते वो भाई। 10 रुपया में ये दरवाजा में टांगे वाला मत दे दूंगा। हम उसने वाले देबो, वो 10 रुपया के तको नहीं लेन भाई, इसने कागज के बनाबो, इसे, इसे। और वही दे देबो तू बोल, ठीक है। भाई तुम तो गए यार। तो अभी संगवारी हो, मस्त नाश्ता पानी करके एक नंबर। ये दे लकड़ी वकड़ी उठा डरे, मेरे पेड़ रहिस ना, नीम पेड़, ओकर लकड़ी गिरे रहिस हे, तो वही पकड़ के सबो झन अभी जात हन मस्त रूम तरफ, काबर कि रात कन ठंडा लगी ना, तो आगी बारे मस्त काम ही, सबो झन दोस्त मन हंसी मजाक करत बैठे रहो मस्त। आज रात के बारबो ही, आज रात, काबर कि ना कचरा तको बहुत अगर रखा है, सबो एक साथ जला देबो, ठीक है। तो संगवारी हो, अभी हम मस्त एक नंबर रूम आ गेन सबो झन, ये दे मस्त एक नंबर। अब करबो मस्ती मजाक। मैं जात रहूंगा। अरे भाई गोविंद, तुम्हारे संग फोटो खिंचवाऊंगी। वाह, कुछ भी भाई, तुम्हारे संग की होते हैं, कैसे की होगी? दिखा, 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 फोटो दिखा। काम चालू थोड़ी है। यही तो है, यही तो फोटो। बढ़िया है भाई। फोटो खिंचवाऊंगी इसे, तो चल ले भाई इसे। एक नंबर। तो अभी संगवारी हो, मैं मस्त ड्रेस व्रेस चेंज करके बैठे हूँ एक नंबर, और सबो दोस्त मन चल दिस घर एक नंबर वाले, कोनो नहीं है। और शंकर बाहर में ही बात करत हे। और मेन संगवारी हो, अभी ना मैं ह गे रहे हूँ अपन कॉलेज सेकंड कैंपस, वहाँ प्रोग्राम रहिस, मतलब हमर यूनिवर्सिटी के, मतलब यूनिवर्सिटी के प्रोग्राम, यूनिवर्सिटी के लइका मन तको देखे बर जाथे, इसे पूरा हर महीना होथे ना वही वाले, तो एक नंबर रहिस प्रोग्राम ह। और सीधा शाम हो गए संगवारी हो, सुबेरे से मैं यहाँ आया हूँ मस्त बैठे रहूँ, ओकर बाद फिर इसने सुते के मन करिस, फिर सुत गे रहे हूँ। और इसने बैठ के मोबाइल तको कोचके हूँ, बड़ ज़्यादा कुछ नहीं करें। दोस्त मन रूम चल दिन, ओकर बाद हमन इसने सुत के बैठे रहेन बस, और कुछ नहीं करेन। ओकर बाद सीधा 5 बजे हमन गए रहेन प्रोग्राम देखे बर। प्रोग्राम वोग्राम देख के मस्त अभी आए हूँ, और अभी आके फिर बैठे हूँ और फोन चलात हूँ, कुछ करते नहीं हूँ। देखो, देखो, फोन चलात रहिस अंदर में। हाँ, और संगवारी हमन सुबह ना खाना नहीं खाए, मेन बात। दिखाओ आप लोग, देखो, देखो, खाना रखा है, एमे न चम्मच लगे है, न दिंचो कुछ चम्मच उम्मच लगे है। जस के तो सुबह के साग रंधाए, रंधाए छे, एको बूंद कहीं च नहीं हो। चलो, अब खाना खा लेथन, लेकिन गरम करे लगही, काबर कि सुबेरे खाना ना है, खाना तो चावल तो लास्ट में बने, मतलब 3-4 बजे के आसपास तो खाना बने, चावल तो ठीक है, लेकिन ये ह बहुत पुराना हो गया, सुबेरे के बने ना एकदम, ओकरे सेती। चलो, अब मस्त फटाफट से करे लगही सब्जी ला गरम। तो अभी मैं भात अउ साग दोनों ल मस्त एदे गरम करे बर चढ़ा दे हूँ। एती साग अउ एती भात ला मतलब ऐसे थोड़े से गरम होही ना नीचे से, तो ऊपर थोड़ा बहुत मतलब गरम हो जाही कहिके चढ़ा हूँ, तो चढ़े रहन देथन। अउ संगवारी हो, एक मेन बात अउ, देखो आज हलवा बनाहूँ कहिके दूध ले रहे हूँ, लेकिन आज मूड इतना खराब है, इसलिए हलवा बनाए के मूडे नहीं करिस मोर तो। तो दूध तको पूरा पूरा इसने रखा है। सुबेरे मस्त बनाहूँ कहिके ले रहे हूँ, गाजर तको ला रहे हूँ, लेकिन कुछ नहीं करे। चलो कुछ नहीं होते कभी कभी। चलो अभी फिलहाल तो सब्जी ल थोड़ी गरम कर लेथन। भूख बहुत जोर से लगत संगवारी, सुबेरे खाए के बाद कुछ खाए नहीं, अभी खाबो सीधा। खतरनाक। तो इधर संगवारी हो, मोर भात अउ साग मस्त गरम होके एकदम धनिया पत्ती डाल के मस्त गरम करे हूँ। अब चलो फटाफट से खा लेथन, काबर कि अब सहन नहीं हो सके। वैसे भी अच्छा ही सुबेरे बना के चल देना, तभी काम आ गई मस्त। अभी संगवारी हो, मस्त दोनों जन फटाफट से खाना खाए बर बैठ गए हन दे। एक नंबर। चलो अब मस्त खा लेथन खाना ला, भूख खतरनाक लगत है यार। संगवारी, मैं मस्त खाना खा के उठ गया हूँ। अब देखो अभी कौन आहे, गोलू। एती देख गोलू, एक नंबर मस्त। अब ये दोनों जन अभी भी खाना खा बैठे। और आज संगवारी एकदम मस्त वाले चमत्कार हो गए, खवाई ऊपर खवाई एकदम मस्त। दादी सब्जी ला दिस, फिर दादी मिठाई ला दिस, तो जाम ला दिस, अभी कल के जाम रखा है। और एक नंबर मस्त, आज तो मजा आ जाही सही में। तो अभी संगवारी हमन मस्त खाना पीना खा रहे हैं एक नंबर। अउ गोविंद चल दिस अपन रूम। अभी मैं अउ शंकर बसन, अभी दे मिठाई दे रिस दादी, तो वही खाते हैं। जाम ला तो अभी नहीं खा सकन, जाम ला सुबेरे खाओ, काबर की सर्दी वर्दी पकड़े के चांस रहते ना, ओकरे सेती जाम ला मस्त रखते एक नंबर। मजा आ गया संगवारी आज तो खाए पिए में एक नंबर। सुबेरे निकालन तो मस्त लगिस। अउ एक बात अउ संगवारी, मोर से मुड़ी पिराए चालू हो गया, काबर की खाना इतनी इतनी हो गया ना, मतलब टाइम में नहीं खाऊँ, उसी तेरे मुड़ी पिराथे अच्छे टाइम में अगर नहीं खाऊँ तो। कोई नहीं होते कभी कभी होगा। तो अभी संगवारी हो, मैं ह मस्त बैठे हूँ, अभी तो शंकर है सीधे सो गए, अउ मोरो एकदम मुड़ी खतरनाक वाले पिरात संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग में करथों खत्म, काबर की एडिट वेडिट भी करे लगी ना। अउ आज के दिन सही में बहुत खतरनाक वाले बुरा रहिसे, तभो ले जेन भी रहिस अच्छा रहिस है, अउ अच्छा होइसे, जैसे राम जी के इच्छा बोलथे नहीं वैसने। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग में करथों यहीं पर खत्म। और वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। तो संगवारी हो, मैं मस्त बैठे रहे हूँ, शंकर तको बैठे छे, अउ का कुछ नहीं कर पात है। चलो संगवारी हो, आज के ब्लॉग में करथों खत्म। मुड़ी पिरात है बहुत जोर से, आज के मूड बहुत खतरनाक है। राम सिया का।